नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, लकर धकर पूरा मया बिना रहे नी जाए के टीम हर आ गे हे। तड़फड़ स्वागत हे मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। जय जोहार। जी, 4 तारीख हे आज, मया बिना रहे नी जाए पिक्चर ह फाइनली रिलीज हो गे। बहुत तकलीफ झेले हव, बहुत स्ट्रगल करे हव, फाइनली आप मन के पिक्चर रिलीज हो गे। का बोलना चाहू आप मन? मैं तो बस अतना बोलना चाहूँ कि अतना कंट्रोवर्सी, अतना विवाद के बाद फाइनली आज हमन के पिक्चर रिलीज होइस हे 4 अप्रैल के। और जितना ही पब्लिक मन देखत हे पिक्चर, सबके अच्छा रिस्पॉन्स हे और सब झन बहुत ज़्यादा मया दुलार देथे। तो जो जो मन अभी तक नहीं गए हो, वो मन ला ज़्यादा से ज़्यादा न्योता हे और विनती करहूँ। जी किरण जी, आप मन अपन फैमिली के साथ देखे हो पिक्चर ला, आप मन के माता पिता भी आए हे, पूरा बैठ के देखे हो। हमर जनता ला बताओ, जो आप मन ला हजारों दर्शक खड़े खड़े, बैठे बैठे लेकिन देखत हे, आप मन बताओ, अपन माता पिता के साथ बैठ के फिल्म देखे हो, त का हमर छत्तीसगढ़ के जनता ह माई पिल्ला लकर धकर मया बिना रहे नी जाए ला देख सकत हे? बिल्कुल देख सकत हे, अपन फैमिली के साथ में, पूरा फैमिली आओ आप मन और हमर फिल्म ला बैठ के देखो, काबर कि पारिवारिक फिल्म हे, आप मन ला शुरू से बतात हन हमन, और जनता मन के रिस्पॉन्स आप मन ला मिल जही, तो आप मन भी एक बार आओ, फिल्म ला देखो और हमन ला मया दुलार दो। जी, रहा रहा संगवारी हो, जहाँ झन अभी कंटिन्यू बने रहा, एक लकर धकर आप मन के स्वागत हे। जे हर भाई ओती ले तो आए हो, एती आ गए हो लकर धकर। मया के पाती में आप मन ला देखेन, आप मन के डेब्यू फिल्म रहिस हे, ओकर बाद मया बिना रहे नी जाए ला कब कर डारे हो सर? ये तो मतलब एक साल पहली हो गई रहिस हे फिल्म हा। अच्छा। और बाकी मतलब जनता से मैं यही अपील करता हूँ कि आप मन जम्मो संगवारी मन आओ, बहुत ही पारिवारिक मनोरंजन के कहानी है, कॉमेडी तो भरपूर मिली, जी। एक्शन के साथ फुल एंटरटेनमेंट पिक्चर है, आप मन एक बार जरूर देखे बर आओ। ओकर बाद पिक्चर ला देखो, ओकर बाद आप कमेंट करो या फिर कुछ रिव्यू दो हमें। अच्छा। पहली से आप मन ऐसे कमेंट मत कर दो कि ऐसा पिक्चर हो। गाना तो आप मन सुने ही हो, हाय रे मया, मया बिना रहे नहीं तो जाए। हाँ, हाँ, रहा, ट्रेंडिंग में चला रहेगा। इंस्टाग्राम के एक झन अउ हीरोइन ह लुकात हवे। दे, दे, दे। जी मायरा जी, आप मन के लकर धकर स्वागत हे। आप मन के फर्स्ट डेब्यू मूवी हे, आप मन दोनों कोई ट्रेलर में दिखे हो, ओकर पहली पोस्टर में नहीं दिखत रहा, त जनता मन सोचत रहिस हे खाली करण अउ किरण भर ह एमा हावे, लेकिन ओकर बाद आप मन अचानक से एंट्री मारे हो, का बात है, का सस्पेंस पिक्चर के? सस्पेंस रहिस जी। वही सस्पेंस रहिस हे कि हम दोनों जन दिखे नहीं रहे ट्रेलर में। अच्छा, तो पूरा छत्तीसगढ़ के जनता मन ला पिक्चर देखना चाहिए। देखना चाहिए, बिल्कुल। तो जय जोहार संगवारी हो, जम्मो झिन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और नमस्कार। मैं हरों झरनेश यादव। अच्छा। और लगे हे सबे जगह लगे हे भैया, तोर पिक्चर है तोर लगभग अपन क्षेत्र में सबे जगह लगे हवे। जी, जी। कुछ कुछ जगह बच गए हवे, जी हाँ, लगने वाला है, बाकी लगे सबे जगह है। नवा नवा चेहरा है संगवारी हो, जैसे आप मन के नवा चेहरा है, ओसने भाई के भी नवा चेहरा है, तो चीन ले रहा दादा हो, बाकी ओमन ला तो जानते छह चार झन ला। बहुत रीजन ये भी रहिस हे कि अभी सलमान खान के मूवी लगे सिकंदर। जी। और कत्तो भी हो जाए ले, बॉलीवुड पिक्चर है, ओकर टक्कर में तो कोई नहीं है, तो ओकर वजह से भी मतलब कुछ टॉकीज नहीं मिलिस हे और कुछ लोग मन कंट्रोवर्सी के वजह से भी डर गए रहिन हे। जी, जी। बाकी अभी धीरे धीरे जैसे आज पिक्चर लगिस हे तो दो तीन और टॉकीज कंफर्म होत जात हे, मतलब ऐसे धीरे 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 टॉकीज के संख्या बढ़त जात हे। तो धीरे से सब्बो टॉकीज मन ला आप मतलब देखे मिली। फिलहाल अभी 34 से 35 टॉकीज में लगे और सब मेन मेन जगह जैसे खरसिया, जांजगीर चांपा, बिलासपुर, रायपुर, रायगढ़, ऐसे अलग अलग जगह में। तो बिल्कुल सब कोई जाओ और देखो।